पासे का जे हिते ई ज़ात जी जुंबिश कान्हे जा मूंसी हले सा जा जीअ मिठो न थियो। अस्सलाम वालेकुम दोस्तों, सभ खां पहिरीं मां सभिनी खे भलीकार चवंदुसि। हालांकि इस्लामाबाद में सिंधियुनि जी तइदाद वॾी मौजूदु आहे, पर उहे असांजे इश्यूज़ ते हिते पुॼण लाइ तयारु न आहिनि। अलाए असां वटि अॻे ई मसइलनि जी का खोट कोन्हे, पर हिकु बहितरीनु इदारो खोलण जी बजाए अञा बंदि कयो थो वञे। फंडिंग जो इशू थी। फंडिंग मतिलबु असांजा मिनिस्टर्स, असांजी जेका अलीट क्लास आहे उहा सरकारी गाॾियुनि खे ॾिसो त करोड़नि जूं गाॾियूं इवन प्रोटोकॉल में अलाए केतिरियूं खणी गॾु था घुमनि, पर असांजे तइलीमी इदारनि लाइ असांजे सिस्टम वटि फंडिंग छो न आहे। असां वटि मसइलो इहो आहे त जेका अलीट क्लास आहे उन्हनि जा ॿार पढ़नि कोन था, जेको असां सां गॾु असांजे इदारनि में उहे या त बहितरीनु प्राइवेट स्कूल्स में पढ़नि था या त ॿार कंहिं सुठे मुल्क में पढ़नि था। असल में मसइलो इहो आहे जेका क्लास हिन में पढ़े थी उन सां उन्हनि जी का गर्ज़ ई न आहे। असां वाज़े तौर ते इहो मौक़ुफ़ था रखूं सखर IBA कैंपस मीरपुर ख़ासि खे रिस्टोर कयो वञे ऐं तइलीमी इदारनि लाइ जेका बजट सालाना एजुकेशनल बजट्स रखियूं वञनि थियूं अञा ई वाधारो कयो वञे, इहे वधि खां वधि सिंध जा जेके शागिर्दनि खे तइलीम ताईं पहुची सघनि। मीरपुर ख़ासि में अॻे ई को जेको आहे सुठी यूनिवर्सिटी नथी करे हिकु इदारे खे अञा बंदि करणु तइलीम सां ज़ुल्म आहे। अगर उर्दू में थोड़ी समय अगर गाइड कर सकूँ तो आपने ज़रूर देखा होगा उर्दू मीडिया पर और बाकी मीडिया पर हमारे तइलीम के ऊपर बहुत सारी चर्चा की जाती है, बहुत कुछ रखा जाता है कि चीटिंग हो रही है या कुछ और हो रहा है, स्कूलों में जानवर बंधे हुए वगैरह। लेकिन जब यहाँ बात आई एक इंस्टीट्यूट मौजूद है, इसको ख़त्म करके आप क्या तइलीम बेहतर करेंगे, आप क्या हमारे इशूज़ को जो है रिजॉल्व करेंगे। इट मीन्स कि आप ये नहीं चाहते कि सिंध के बच्चे पढ़ सकें, वो किसी बेहतर ज़िंदगी को जी सकें, किसी बेहतर मैयार पर आ सकें। आप और उनके पूरे पीछे धकेलते जा रहे हैं, जितना आज पीछे आप उससे और सदियाँ पीछे धकेलते हैं। मैं सिंध सदर नवल की तरफ से ये वाज़ेह मौक़िफ़ रखता हूँ कि सखर IBA कैंपस मीरपुर ख़ास को रिस्टोर करें और खुदारा इस तरह के चीज़ें, इस तरह की हरकतें मत करें। थैंक यू सो मच।